यूट्यूब चॅनल हमार भाणजेरो बडे आवडीती आणि हुसेती ये माता माऊलीर कीर्ती आणि ये भगवानेर द्वारे देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधविल्या। अशा प्रकारे चार मुक्तीरो लाभ आज ये माता माऊलीर नामेती आपणेन सेन भळन, सेन भळन भजन करे याडियो, भजन मनेर कानेती सांभळो। आणि मनेर कानेती जर भजन सांभळ्या तो ते मनाचिया कानी ऐकावे हानू। करन मनेर कान करन सांभळो। मनक्यान भगवानेन पुन्हा पुन्हा अरदास करा की भगवान, मारी याडीर पुण्यतिथी रीच रे, जो हमार हेद, ए ब्रह्मांडेर नायकेन प्रार्थना करा। माऊली ज्ञानोबाराय याडी बाप डगर गजेरे बादेर माई प्रार्थना कीदो, ऊ प्रार्थना करा। आणि खरोच ओ माऊलीर प्रार्थनाच। हात जोडो दर्शको, 5 मिनिट। हरि ओम। नमो विषाद गदविद गंधा विद्यारवींद्र प्रबोधा परम परमदा विलासिया। नमो संसार तमसुरिया परमित प्रेमीरिया तरुणातर तुरिया लालन लीला। नमो जगदखिल पालना मंगलमणि निदाना सजनवन चंदना राधेलिंगा। नमो चकोर चिच्चंद्रात्मा भवन नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मनमत मनवता। नमो स्वभाव भजन भंजना भव कुंभ भजना विश्वधो भुवना श्री गुरुराया। तुमचा अनुग्रह गणेशु जे दे आपुला सैरसुते सरस्वती प्रवेशु बाळकायंती जी दी दैविक उदार वाचा। जे दे उद्देशु नाभिकाराचा तेथ नवरस सुधाब्धीचा ठाव लाभो। आपुलिया सनयेची वागेश्वरी जरी मुखिया ते अंगीकारी। तेणे वाचस्पतीशी करी प्रबंध हुडा। हा दिठवा जयावरी झळके की पद्मकारू माता पारुके। ते जीवाचिया परितुके महिषेसी एवढे जे महिमेची करणे। ते वाचा म्हणू मी कवने काय सुरव्याच्या अंगा उठणे लावी जतासे। केवती कल्पतरोरी फुलोरा कायसेनी पावनेरु क्षीरसागरा। कवन्या वाती कापुरा सुवास द्यावे चंदना ते कायसेनी चर्चावे। अमृता ते केवता रांधावे गगनावरी उभवावे गडे केवी। तैसे श्री गुरुचे महिमान अकळिता कियासे साधन। हे जाणूनी नमन निवांतची केले। 15.5 रजतवनी तैसी स्तुतीची ही बोलणी। उगाची माता ठेविजे चरणी हेची भले। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हरि जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जानकी वल्लभ राम नाम सुंदर माझे मेघ श्याम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम। वा वा। जय रघुनंदन जय सिया राम। दादा रे, ये बेटे जको राम छो, मारी याडी बेटी जको, ये सीता याडी रो रूप छो, सीता याडी रो रूप। कारण भगवानेन प्रार्थना करतोय, जेरे मंदिरेर माई भजन छो। वा वा। ऊ सेवादास माऊली। आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी। वा। बोलिले जे ऋषी साच भाव वर्तावया। वा। हमारा परसराम महाराज सुंदर सुंदर भजन किदो। धन्यवाद छ, वंदुर वाटचाल आछेगी। कारण ये माई बेटो जेन हाक मारा, माई बेटो जेन हाक मारा। भया तारे नामेती ऋषी मुनी तरगे छा। भया तारे नामेती ऋषी मुनी तरगे छा। बोल, बोल। ऋषी मुनी तरगे छा, अमर बणगे छा। ऋषी मुनी तरगे छा, अमर बणगे छा। वा, वा। अब कोई लेनी तारो नाव म धरतीन बोजा चराओ। अब कोई लेनी तारो नाव धरतीन बोजा। भया तारे नामेती ऋषी मुनी तरगे। ए जोडी। तारे ऐनो। नामेती ऋषी मुनी तरगे। हा, ऋषी मुनी तरगे। अमर हेगे। आहा। वा रे जोडी। तरगे, अमर हेगे। अब कोई लेनी तारो नाव धरतीन बोजा चराओ। ए गावण्या। अरे कोई लेनी तारो नाव धरतीन बोजा। मारी याडियो, भया तार नामेती। वा, वा। ऋषी मुनी तरगे छ। हाव। ऋषी मुनी तरगे छ, वो अमर। अमर हेगे छ। वा। अब कोई लेनी तारो नाम रे धरतीन बोजा। दादा, ई भगवानेर नामेती पाप बळच र। वा, वा, वा। भगवानेर नामेती पाप बळच। ई भजन अतरा सोपा तारे नामेती तरे लाखो हजार। करताणी नाम सेवा सरदार। बोल, बोल। दोई हात जोडू रो। ऋषी मुनी तरगे तारे। हे जोडी। नामेती ऋषी मुनी तरगे। आहा। ऋषी मुनी तरगे, अमर हेगे। वा, वा। ऋषी मुनी तरगे, अमर हेगे। कोई लेनी तारो नाव धरतीन बोजा चराओ। वा, वा, वा। अब कोई लेनी तारो नाव धरतीन बोजा। मनक्यान जन्म भेटो दादा। वा, वा। भगवान चार खानी 84 जीव लक्ष योनी तयार करनाको। हा। येर माई हमार महाराजरो भजन छ। ढेर बणायो पण बणीज कोनी रे। वात। देव घणो हेगो नाराज, देव घणो हेगो नाराज। पूर्ण धरती पर जतरा प्राणी छ वतरा तयार करनाको। वा। दादा, चव्हाण दादा, पूर्ण लोक तयार करनाको। भगवानेर नाम कोईज लेनी याडी। जना भगवान केलागो, नाराज हेगो, कोई नाम लेनी, मारो नाम ले सारू। करण देह दिला देवे भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधकेचा। आपणेन भजन काई नी, आपण भजने सारूच भगवानेन केला, एक वेळा भार लेजो, एक वेळा भार लेजो। देवेन आराधना किदे, भगवान एक वेळा भार लेजो रे, तारोच नाम लियू, तारो नाम ये भगवानेर नामेती। नामेची तारिले कोट्यानुकोटी, नामेची वैकुंठी बैसविले। अतरा लोकरो उद्धार भगवानेर नामेती, भगवानेर नामे। तारे नामेती रे पाप बळच। हो विघ्न टळत। बोल, बोल। हात दोन जोडू रे। तुझे मुने चरगेता बाया तारे। अरे जोडी। रामे ते ऋषी मुनी चरगेता। आहा। ऋषी मुनी चरगेता। अमर वेगेता। वा, वा। ऋषी मुनी चरगेता। अमर वेगेता। वा रे। कोई लेनी तारो नाम धरती ना बोजा तारा हो। वा, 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 जोडी। अब कोई लेनी तारो नाम धरती ना बोजा। याडीर गर्भेम, याडीर गर्भेम अडकरो तो। वा, वा। जना केलाग भगवान एकच बार भार लेजो रे। नाम तारो लियू, तारो नाम। एक वेळा करिया दुःखा वेगळे। तो म तारो नाम लियू, पण बादेम काई हेगो, बादेम काई? हेगो। तारे नामेती रे पाप बळत। हे माधर मावो ना दो तुझत। बोल, बोल। काई तार कानी रे। तुझे मुने चरगेता, हा। माया तारे। वा जोडी। रामे ते, तुझे मुने चरगेता। आहा। ऋषी मुनी चरगेता, अमर वेगेता। वा, वा। ऋषी मुनी चरगेता, अमर वेगेता। बोल, बोल। कोई लेनी तारो नाव, धरती ना बोजा तारा हो। आहा। अब कोई लेनी तारो नाव, धरती ना बोजा। एकमेव पाप बळेरो साधन। वा। माझिया भजनाचेनी नटनाचे, नाशविले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे, ऐसे केले। दादा, थोडीशी टी कमी कर। येम दमावखळा नेली तीर्थे ठायी वरोनी उठविली। वा। येम लोकीची खुंटली राठी जागवी। हॅलो। येमो मने कवना ते येमावे, दमो मने कवना ते दमावे। तीर्थ मने काय खावे, दोष वोखदाशी नाही। अरे औषधेनच पाप छेनी। वा, वा। यम धर्म केलागो केन लावू, केन? लावू। ये माळे भुणे औषध सगळं। येत? हो। दादा, प्रत्येक झाड हाई वलीरोच। वा, वा। वलीरो झाड छ ये परिसरेर माई। कती बी छ पण आपणेन मालम छेनी। ये ना, ओन रत्नेर पारखी छेनी। वा। जाऊ रत्न पारखीची या गावा। वा। ये निमित्ती पारखी छेनी, पारखी। छेनी। कारण ई माता माऊली हमार परशुराम केलागो पुण्यतिथी का करच? वा। खरोच, खरोच वन कोटी कोटी धन्य, कोटी कोटी धन्य। आपुलिया हिता, ए आपुलिया हिता। वा वा। जो आसे जागता। ए आपुलिया हिता। आहा। ए आपुलिया हिता। ए जोडी। ए जो आसे जागता। आपुलिया हिता। आहा। ए आपुलिया हिता। ए जो आसे जागता। धन्य माता पिता। हे धन्य माता पिता। आहा। हे पिता तयाचिया। हे आपुलिया हिता। हे आपुलिया हिता। वा, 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 वा। हे जो आसे जागता। हा। आपुलिया हिता। वा जोडी। हे आपुलिया हिता। हे जो आसे जागता। जागता। आपणे काम करेचा हिच का न हिच। वा। हाई कळगो की मनक्या मनक्या मा भळगो। भळगो। वा, वा। आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। वा। कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाचा। तयाचा हरिख वाटे देवा, गीता भागवत करीती सरवन, अखंड वा, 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 वा। चिंतन विठोबाचे। हाव। गीतारो अध्ययन महादेव करो तो कस दादा। महादेवेन पार्वती केला, येंड हेगोची काई? हा। केरो नाम लेरोची, केरो नाम? लेरो। आका महादेवेर पार्वती हातच पकडली ती। हाव। कनी ताण आप तोन छोडेवाळ। बाप रे, केलागो। वा। फुटो नसीब। बाई बिचारी आबेतीच कोनी आखा देवेन, देवेर हात पकडली ती। वा, वा, वा। तोन सारी देव, सब देवन का बाबा कच। हा। तो केरो नाम लेरोची, केरो नाम? लेरो। केरो नाम लेरोची र देवराया हो, दोई हात माय। दोई हात मा जोडू सगुण माया। केरो नाम लेरोची र देवराया। दोई हात मा। या। दोई हात मा, तेरे सगुण माया। केरो नाम लेरोची र देवराया। दोई हात मा। अरे जोडी। दोई हात मा, तेरे सगुण माया। याडी पार्वता महादेवेन बोलाय। वा भाई वा। हात जोडू छु मानजो नंदलाल। बोल, बोल। तारे हातेती पराद प्याला। दोई हात मा। ए? दोई हात मा लेरे सगुण माया। केरो नाम लेरोची र देवराया। दोई हात मा। ए जोडी। दोई हात मा लेरे सगुण माया। मारी याडियो। वा। गीता भागवत करीती सरवन। ये विषय बोलेर छा आज, ये विषय पर। गीता भागवत करीती सरवन, अखंड चिंतन विठोबाचे। विठोबाचे। महादेवेन केला केरो नाम लेरोची। महादेव गीता वाचतो तो। वा, वा। या गीतार्थाची थोरी सव्वे शंभूवरी जतादी भवानी प्रश्न करी चमत्कारोनी। वा, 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 वा। हातच पकडली ती छोडेच नी। वा। केरो नाम लेरोची, केरो नाम? लेरो। भोळो महादेव बोल आदी मायान। एकलीन करमो कोनी करतो न। बोल, बोल। ब्रह्मांड बणाई निर्माण केरो। हात मा। ए। हात मा, तेरे सगुण माया। केरो नाम लेरोची र। देवराया, दोई हात मा। वा, वा। दोई हात मा, तेरे सगुण माया। भास्कर महाराज। वा। महादेव केलागो, देवी केलागो, तोन एकल्यान कर्म कोनी करन। देख। एकल्यासी कंटे ना म्हणून चौदाही भुवन निर्माण केली देव। ऊ आदिमाया शक्ती केलाग। वा, काई वा। रोज रोज, रोज रोज केरो ध्यान करीची। जना महादेव केलागो, हरू मनी नेनी जे देवी स्वरूप का जैसे तुझे, वा, वा, वा। तैसे गीता तत्व देखिजे नित्य नूतन। वा। भगवानेरो नाम आज जरी लिदे तो परभाती लेवू करन मालम होच, लेवू करन मालम। केरो नाम लेरोची। काल परमेदन हम घरन चले गे। वा। वा, वा। अन कुणस पौर्णिमा हेती रे? ए, कुणस पौर्णिमा हेती? वट पौर्णिमा। वट सावित्री पौर्णिमा। वा, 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 वट। याडियो, वट सावित्री पौर्णिमेन हमार घरेरी पुरी तांडेरी बापडी परभातीती बाटीच किदी कोनी, काईच छेनी। छिचार जको बाटी बाटी कर रे। वा, वा। हम भजनेती जामेले। दोरा गुंडाळ रे काय? हा, वडेर झाडेन दोरा गुंडाळ री, दी जणी जको दोरा तोडन डगरगी। ई मरजा रांडे। असं म्हणू एखादी। म क्यो, दादियो, वो से बापडी दोरा बांधगीन तम का तोडगी छो? वो बोलीच कोनी, डगरगी। पण दोरा बांधेवाळीन विचारो, याडियो, मको दी बाई आयतीन वो दोरा तोडगी, अन तम तो बांधरी छो खिच खिचन। बाबा केलागो, वंदर वंदर मालक पास कोनी हेणो। मालक पास कोनी। जो वो दन हम घर न गेर, पर ये तम दी कू पास पडगे। सारी जग पास, पण ये तमने दियेन पास कुण कीधो? ई चालू रे तो, आज देखो करी। हानू छेनी रू। हा। भाग्याचेनी भाडसे। वा, वा। भाग्याचेनी भाडसे, न चुके पुनरावर्ती जवळसे। येरो न तमारो काई ई छेनी? दादा, दादा, हानू छेनी? वा। बापडी आज भेटेन नसीब लागच, बापडी आज भेटेन। नसीब। खरो याडियो, हम दोई जणा बारक्या बारक्या छा। हमार घरेर जर बापडी जर देखियो नी तम, बस। देखेरोच काम छेनी, हम गणमेनच वागा छा। सरकार के डेरे को हाथ नहीं लगाना। वाह, वाह, वाह। चुन चुन के खाना का। म क्यो, काई करी छो तम बाटी बिटी छिजार बाटी म, हा, वट सायत्री पूजरी छा केलागा हम। वाह, वाह। वट सायत्री मत पूजो है। ये सायत्रान पाणी पराव, सायत्रान पाणी। पराव। या घणो देव घणो कठीण छ। हा। वसे प्रकारेती मारी याडियो फक्त मालकेर सेवा करलो। कती जायेर गरज? आज हाई मारी याडी। हाव। आज हाई मारी याडी, येरो उद्धार हेगो। वा, वा, वा। अन्न हाई साधारण छेनी, अन्न साधारण। आज 12 तारीख 36 मिनार माई, आज आत आमेलीच, आज आत आमेले। तू पिंडे मा छी का बरमांडे माई रे। तू बेटी छी कुणसे तांडे माई रे। तू माछळीन पोसो गाळे मा। वा, वा। तू रमेची साधुरे मेळे मा। पिंडे मा छी का बरमांडे माई रे। वा रे जोडी। बेटी छी कुणसे तांडे मा। आहा। माछळीन पोसो गाळे माई रे। वा रे पिलपिला। पिंडे मा छी का बरमांडे माई रे। ए जोडी। आहा। पोसो गाळे माई रे। वा रे जोडी वा। ये अन्नदानेर द्वारेती आणि भगवानेरे भजनेरे द्वारेती तमार सेर आशीर्वादेती माता माऊलीरो उद्धार छ महाराज। हाव। याच जन्मी घडे देवाचे भजन। वा, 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 वा। आणि अन्नदान माता माऊलीर नामेरो छ। तू पिंडेम छी क बरमांडे माई ये। तू बेटी छी कुणसे? तांडे माई। तू माछळीन पोसो गाळे मा। वा, वा। तू रमेची साधुरे। आबाल रामायणेर वात करतो नी परशुराम। वा, वा, वा। भगवान प्रभु रामचंद्र समुद्रे कोसा बेटो रो। हाव। कधी बेटो? समुद्रे कोसा। समुद्रे कोसा बाण घसघसन, बाण घसघसन, ओ गाळेम खसड रो। वा, वा, वा। बरोबर 1.5 फुटेरो मिटका गाळे मा का। वा। वरे पुटे माईन, पेटे माईन बाण हेट डगरगो। वा, वा, वा। पच दातळान काही पाणी दच घिसळला। वा। जू कर्रो। जना बाण खिचन दिटो, जना बाणेर टोकेप लोई लाग मेलो। हा। बार काढन दिटो, हा, केर तरी पेटेम डगरगो केलागो बाण। वा। हनु हाई काढो गाळ अन मिटकान दिसावो टकटक आकी काढरो। मिटकान केलागो, दी तीन बुंदे जर पाणीरी पडी, सारी तांडेन सोय देनीस र तू। वा, वा, वा। अन आवडा बाण पेटेर माई घुसगो, का बोलो कोनी, का बोलो? कोनी। माय बाप, तू सारी जगेरो माय बाप छी। वा, वा, वा। ओन केलाग भगवान तारो घर कत छ? वा। ऊ केलाग हे विश्वची माझे घर। वा। हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला। वा। वा, वा। आणि ऊ भगवान माथळीन गाळेर माई पोसाळो। हाव। आणि मारी याडीनी आज अन्नदानेर द्वारेती नी साधू संतेरे भगवानेर दरबारेती मनक्यार जलमेन आवाळ छ, मनक्यार जलमेन। हमारा परशुराम केरो तो 16 करू लागत पुण्यतिथी। कतरी करो भा। भगवान बुद्धि दिये तो हे बी जाय। वा। कारण पण वतरा कोनी, अन्न हाई कमी छेनी, अन्न कमी। अन्न नो हे साधारण। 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 अन प्रबर मती जाण। अन प्रबर मती जाण। अन्न नो हे साधारण। अन्न नो हे साधारण। वा। अन्न नो हे साधारण। अरे जोडी। अन्न नो हे साधारण। मारी याडियो, अन्नेन हाई कमी समजेर छेनी। वा, वा। अजून भांडे फिंडे काई पूछबे न? ओरो काई होगो तो गाज। न जाणा काई। घरेती आयो जनाती बोलो कोनती ऊ। ऊच केरो छु। येन गाळी दे दिनी राज। कारण अन्न नव्हे साधारण, वा, वा। अन्न हे परब्रह्मची जाण। वा। एक बामणेन केलाग। एक बामणेन जो बामणेर कोरी केलाग। हा। आपणे गामेम राजा छ। हाव। अन ओन आपणो पुण्य दिया, अन वरकंती काई वो पुण्येर मोबदलार माई जे दिये जको लिया। वा, वा, वा। बामण वाटेन जारो आका। जातू जातू बाटी बांध मेलती चार वन वाटेन। वा। गाडीन मोटरी कशी री, हम जको जीपेम पररेचा। वा, वा, वा। पगती गयो दोपेरणा बाटी छोड नाको। छोड नाको जना। छोडते बरोबर वत एक कतरी आवगी, कतरी। कतरी। कतरी आवगी। मनक्या कोनी आयो। एक बाटी वटान कतरी नाक दिनो। वा, वा। वो कतरी एक बाटी खायस तोणी ओर चार कतरी कतरा बारक्या पिला आवगे। वा, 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 वा। जन केलागो अब वो चटचट जीभ चाटेन लागे। हाव। वो चारी चारी बाटी कतरी कतरान फेक दिनो। फेक दिनो। वा। अन सावकारे कन चलेगो सावकार। वा, वा, वा। मन केलागो मार बेटीर वाया करेर छ र। हाव। आणि मन काहीतरी द केलागो, मारो पुण्य लेल। वा, वा। अर केलागो काई पुण्य किदो छी तू? काई पुण्य किदो छी? हा। जण माता माऊली घरेती फोन लगाई। हाव। ओर पत्नी, राजा केलागो, अबाल मार मालक केलागो, चार बाटी कतरान नाकोच केलागो। वा, वा। पिलपिलान खरायच, ओर पुण्य जतरा हेण वतरा हमनेन काई दे द केलागो। वा। मोवरा, सोनेर मोवरा एके पारडार माई मेलोन चार चपाती एके पारडाम। वा, वा, वा। पूर्ण भांडवल जरी ओरो जतरा सोनो होतो, वतराई पालडाम घाल देन, पण पालडा उपडो ज कोनी। येन कच पुण्य। केनी आपणे घर मनक्या आवच नी, वा, वा, वा। ओन टकडी बाटी कराते जाव। वा। लोटा भरो पाणी देते जाव याडियो। हाव। ये अतरा पुण्य कती ज। तू पिंडे मा छी का ब्रह्मांडे। ए जोडी। काई जोडी छ री। आवो, माता माऊली तारे नामेर कानी। स्वर्गेती देवा आदते आदानी। बोल, बोल। पिंडे मा छी का बर। थोडी। बेटेती कुणाचे तांडेमा। आहा। म्हातारीना पोसो काळे बाई रे। वा, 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 वा। बेटी दादूर अन्न नव्हे, साधारण अन्न हे परब्रह्मची जाण। वा, वा। ब्रह्मरसेर जेवण किदो र भगवान। बोल दादा। रामराव सीताराम जाधव, स्वर्गवासी। वा। काय काय कर माणूस बाबा मोठी। स्वर्गवासी याडीर नामेती 51 रुपयाचा प्रेम भेटे। धन्यवाद, धन्यवाद। वा। याडी बी छेनी, बाप बी छेनी कोनी? कोई करण असे प्रकारेती माता माऊली अन्नेरे द्वारेती नक्कीच मनक्यार जन्मेन जावच, मनक्यार जन्मेन। जावच। करण याडी बाप हाई काशीन जाव मत हात्याव, पण जेन याडी बाप छ, वा, वा। वंदूर सेवा करो, वंदूर सेवा करो। माये बाप केवळ काशी। माये बाप केवळ काशी रे। माये बाप केवळ काशी। या। माये बाप केवळ काशी रे। माये बाप केवळ काशी। आहा। माये बाप केवळ काशी रे। माये बाप केवळ काशी। हा, जोडी। माये बाप केवळ काशी। माये बाप केवळ काशी। आहा। माये बाप केवळ काशी रे। आहा। जेन याडी बाप छ, याडी बापेर सेवा करलो, याडी बापेर सेवा करलो। ऐसा होई रे सावधान। ऐसा होई तू सावधान। वा भाई वा। हृदय धरी नारायण। माये बाप केवळ काशी। आहा। माये बाप केवळ काशी रे। माये बाप केवळ काशी। वा जोडी। माये बाप केवळ काशी रे। हो। ऐसा होई सावधान। हृदयी धरी नारायण। वा। याडीन लक्ष्मी समजलो, बापेन देव समजन वर सेवा करलो रे, कती जायेर गरज। करण असे प्रकारेती याडी बापेर सेवा करे सारू आवडा पंढरपूर घडगो, पंढरपूर। घडगो। करण याडी बापेर सेवा जो करच नी, वा वा। ओरे घरेर माय भगवान छ, ओरे घरे मा भगवान। ए याडी चलेगी रे, बापो चलेगो। वा भाई वा। चलेगी घरेरी शान, दया रे द भगवान रे। याडी चलेगी रे, बापो चलेगो। यो। ए चलेगी घरेरी शान, दया रे द रे भगवान रे। ए याडी चलेगी रे, बाप चलेगो। चलेगी घरेरी शान, दया रे द रे भगवान। सारी तीरथ तीरथ रखान। उद चलेगी याडी रे पगलाम। बोल, बोल। दयारो रे काढगी रे ध्यान। दया रे द रे भगवान। ए। चलेगी रे बाबा चलेगो, चलेगी घरेरी शान। अरे जोडी। दया रे द रे भगवान। याडी चलेगी रे, बाप चलेगो, चलेगी घरेर शान। वा। चलेगी आंगणेर शान। वा। दया रे द भगवान। सकल तीर्थाची ती धुरे, जे का माता पितरे, तयाच्या सेवेसी कीर शरीर लोण कीजिये, ज्ञानोबाराय कच। वा, वा। अरे, याडी बाप, जेन याडी छेनी जेन विचारलो, याडीर माया काई, याडीर माया काई। ए सागरेती पर विशाल ओरी माया। वा भाई वा, भाई वा। पत पाणी काढी झिजाई कुडी गोया। बोल, बोल। फेर गिर मायारो ध्यान दया। रे रे भगवान। याडी चलेगी रे, बापो चलेगो। चलेगी घरेर शान। आहा। दया रे रे भगवान। आओ, याडीर माया, सागरेरो पाणी मोजा जाय रे, समुद्रेरो पाणी मोजा जाय। वा, वा। पण याडीर मायान मोजे तू। आये रे। सागरेर पर विशाल तार माया, पत पाणी काढी झिजाई कुडी काया। वा, वा। वसे प्रकारे याडी छ रे, एकान जाण्या के देणु या, तारो पाळणो हालेस तोने पगेर माई काई मत घाल। ओ मार याडीर, ऊ तयारी छ, ऊ ज। याडी। करा ना। अब देवेन प्रार्थना, हातेती टाळे मारो। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर ओ। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर। ओ तया नमस्कार वारंवार। तया नमस्कार वारंवार। तया नमस्कार वारंवार। हे जोडी। नमस्कार वारंवार। हा, विचारी आती कुळाचा विचार। विचारी आती कुळाचा विचार। हे न विचारी आती कुळाचा विचार। हे न विचारी आती कुळाचा विचार। भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई। हा। हे भक्त करुणा करो ज्ञानाबाई। हे जोडी। भक्त करुणा करो ज्ञानाबाई। महाराज, टाइमेर बंधन। कृपाळू उद्धार।